राग रागनी संगम देख रहे नए पुराने और छोटे बड़े म्हारे सारे दर्शकां नै एक बार फिर हाथ जोड़ के म्हारी राम राम, सत श्री अकाल। आशा है कि सकुशल होंगे सब अपने अपने घर में। अगर सांग न छोड़कर रागनी विषय की कोई बात करे तो एक बड़ा विशिष्ट नाम है जिसको कोई नहीं झुठला सकता, मास्टर सतबीर सिंह जी। म्हारे पर तो उनके नाम के आगे स्वर्गीय लाना भी बहुत ही, जब घणा जोर दे के बात करे हैं, जब लागे है, वो तो ध्यान कोई ना रहंदी, न्यू याद रहे जणु तो सैं, और म्हारे हिसाब तो वो रहेंगे। महान व्यक्ति जो काम करके जा रहे हैं पुराने, वो सदैव अपनी इन कार्यों के जरिए जन स्मृति में जीवित रहेंगे। कुछ इसा ए काम जो है मास्टर जी भी करके जा रहे हैं, जनमानस के अंतःकरण में घुस के बैठे हैं। बहुत सारे आदमी ऐसे हैं जो मास्टर जी के जाने के बाद कोई प्रोग्राम अटेंड करना, रागनी, भजन, सांग, कुछ भी अटेंड करना छोड़ दिए। मतलब वह कला उनके लिए तो उनके साथ खत्म हो गई। और जिस दिन उनकी अंत्येष्टि हुई थी, कितना भीड़ भड़ाका था, जो लोग अटेंड कर रहे होंगे शायद उनको पता होगा। और उड़ै जो है बूढ़े, हमने न्यू कहंदे सुने, खुद अपने कानां सुनी और अपनी आंख्यां देखी बात बताण लग रहे हैं। बूढ़े न्यू कहंदे सुने, अक भाई म्हारे लेखे तो लखमी और मांग्या आज गए हैं। सतबीर मास्टर जी के जाने के बाद आज गए हैं म्हारे लेखे। इब हमने भी अपने इस चैनल पर कई बार इस विषय पे अलग-अलग समय पे बात तो जरूर करी है मास्टर जी का योगदान, लेकिन उनको श्रद्धांजलि स्वरूप हमने भी कुछ नहीं करया है। अब यहाँ पे एक बात और बढ़ेगी, किसे के तो भाई राजकिशन जी की गायकी पसंद है, किसे के मास्टर पालेराम जी की गायकी पसंद है, किसे के मास्टर जी की पसंद है, किसे के राजेंद्र सिंह खरकिया पसंद है, किसे के सुनील दुजाना पसंद है, किसे के राकेश भाई कलोई पसंद है, किसे के कोई पसंद है, किसे के कोई पसंद है। हम यहाँ किसी को डिमीन नहीं कर रहे। म्हारे तो अंतःकरण में कुल मिला के मास्टर जी बसे हुए हैं। अगर रागनी विषय की बात करें तो गायकी सबकी बढ़िया, सब ने बहुत अच्छा काम करया, लेकिन ये जो प्रोग्राम है स्पेशली मास्टर जी के लिए है। तो मेरी चर्चा हुई मास्टर जी के जो अंधे फैन होया करें उनसे, श्री धर्मवीर सिंह जी वत्स बहुत अच्छे जानकार हैं। मास्टर जी के विषय में बात करें तो मतलब क्या ही कहने, म्हारी धुनां के विषय में बहुत अच्छे पारखी हैं, बहुत अच्छे जानकार हैं। म्हारी जो ये लोक कला संस्कृति है जिसमें गायन आ गई और उसका मंचन आ गया, यानी सांग विधा या फिर जो है सिर्फ कंपटीशन लाइन की बात करें तो अच्छे जानकार हैं इसमें। उनके साथ मैं चर्चा कर रहा था, मैं कहा जी कई बार मास्टर जियां का नाम तो हम ले लें हैं, लेकिन उनके लिए हमने तो कुछ करया नहीं। तो हम एक म्यूचुअल अंडरस्टैंडिंग पर इस पे पहुंचे, अक भाई जो उनकी विशिष्टता थी, देखो हम वो चीज़ तो नहीं दिखा सकते, मास्टर जी तो मास्टर जी थे, वो तो उनके साथ गया है कुल मिला के। जो उनकी विशिष्टता थी, बस उसको हम अपने तरीके से दोहराने का प्रयास कर सकें। तो किस्सा वाइज भाई कुछ ऐसी अलग चीज़ थी मास्टर जी के पास जो बाकी लोगों में नहीं थी। हर एक व्यक्ति वैसे तो यूनिक है ही, लेकिन मैं उनकी कला की बात कर रहा हूँ। बाकी लोगों ने वो चीज़ नहीं करी जो मास्टर जी ने करी, तो उसको दोहराने का प्रयास करेंगे। तो आज ये जो है इस कड़ी में हमारी ये पहली वीडियो है, इसकी मैं एक पूरी प्लेलिस्ट बनाना चाह रहा हूँ किस्सा वाइज। किसी में एक, किसी जो है प्रकरण में दो रागनी आपके सामने प्रस्तुत करके, तो देखो ये परमात्मा इसमें कितना साथ दे रहे हैं हमारा और कहाँ तक हम जो इस चीज़ के लिए निमित्त बनेंगे। तो जितना भी होगा ये आपके सामने हम प्रस्तुत करते रहेंगे। और कोई भी आदमी ये मत मान लियो कि भाई हम किसी और को डिमीन कर रहे हैं। अब हम तो जो बड़े हुए हैं ये मास्टर जियां की सुन सुन के बड़े हुए हैं। ज़्यादातर म्हारा जो सानिध्य रहा है वो मास्टर जियां के संगीत का रहा है, तो म्हारा वो ज़्यादा बस रहे हैं, बाकी हम डिमीन किसी को नहीं कर रहे। तो अब बात करेंगे किस्सा जैमल फतेह सिंह। इसकी ये जो पहली रागणी है, जो कोई कोई गावै है, और उस समय जब मास्टर जी ने ये गाई, तब तो मेरे हिसाब में शायद ही किसी कलाकार ने ये गाई हो। और धुन भी बड़ी यूनिक सी ये है, जिसने आजकल जो है गाना लगभग बंद कर रहे हैं, गायक कलाकार नहीं गाते और दूसरी ये धुनां में बड़े रहे हैं। इस पर तो चर्चा खैर कई बार हो ली, लेकिन ये सीधे बढ़ांगे जो म्हारा विषय है उस रागणी की ओर, कि वो जोधपुर रियासत में जब राजा बीरमदे राज करया करदे और जब वो बीमार हो गए, उनका पुत्र जो जैमल था, वो बहुत छोटा था उस समय उम्र में, तो अपने भाई मालदेव ने बुला के और समझाण लाग गए, के कही भला। मेरा यो अंतम बोल आखिरी सै, सुणे ना जाए। एक जैमल सै मेरी जान तड़फ के, मर जाना कदे मेरे बिना। मेरा अंतम बोल आखिरी सै, सुणे ना जाए। एक जैमल सै मेरी जान तड़फ के, मर जाना कदे मेरे बिना। ओ बिपत में वार नंगल गिद्ध खूटी, बिपत में भीलां ने गोपनी लूटी, बिपत में भीलां ने गोपनी लूटी। या झूठी जनम जगीरी सै, सुणे ना जाए। या झूठी जनम जगीरी सै, सुणे ना जाए। इसकी बालक उम्र नादान एकला, डर जाना कदे मेरे बिना। मेरा यो अंतम बोल आखिरी सै, सुणे ना जाए। एक जैमल सै मेरी जान तड़फ के, मर जाना कदे मेरे बिना। ओ तू बेशक करिए मौज, तेरे यो सिर पे धर दिया बोझ, तेरे यो सिर पे धर दिया बोझ। या नकली फौज वजीरी सै, सुणे ना जाए। या नकली फौज वजीरी सै, सुणे ना जाए। कदे हो जाना गलतान नशे में, घिर जाना कदे मेरे बिना। मेरा अंतम बोल आखिरी सै, सुणे ना जाए। एक जैमल सै मेरी जान तड़फ के, मर जाना कदे मेरे बिना। ओ मन्नै तेरे तै मिलणा चाह्या, तू मेरा सै माँ का जाया, ओ तू मेरा सै माँ का जाया। या माया सहम जंजीरी सै, सुणे ना जाए। या माया सै में जंजीरी सै, सुणे मा जाए। कदे हो जा ना गप खाने कहे तै, फिर जाना कदे मेरे बिना। मेरा अंतम बोल आखिरी सै, सुणे मा जाए। एक जैमल सै मेरी जान तड़फ के, मर जाना कदे मेरे बिना। ओ मांगेराम राखिए धर्म, रहेगी न आँख्यां में शर्म, रहेगी न आँख्यां में शर्म। घरां बैठे परम फकीरी सै, सुणे मा जाए। घरां बैठे परम फकीरी सै, सुणे मा जाए। मैं लाण लाग रहा ज्ञान करम तै, गिर जाना कदे मेरे बिना। मेरा अंतम बोल आखिरी सै, सुणे मा जाए। एक जैमल सै मेरी जान तड़फ के, मर जाना कदे मेरे बिना। इब किस्सा तो सारी दुनिया जाणे है, लोगां का सुण्या सुणाया है। हम कुछ इसमें तै नया नहीं काढ़ के ल्या रहे। जो मास्टर जी का गाया बजाया होया है, वही सौदा सारा जो है पहले से मौजूद है। हम बस अपने तरीके से मास्टर जी को एक श्रद्धांजलि स्वरूप अपनी एक प्लेलिस्ट बना के देना चाह रहे और आप सबका इसमें साथ बना रहेगा तो हम शायद इसको पूरा कर पावें, प्रभु ने जिस चीज़ के निमित्त बनाए हैं। इब इसे किस्से में आगे चाल के, जैसा कि मैंने बताया था कि हम किस्से वाइज इसको उठावेंगे, इसी किस्से में आगे चाल के एक और रागणी जिसको बड़ा झूम के गाया करते, या धुन भी लगभग लगभग आजकल जो है इस धुन की रागणी भजन नहीं गाते गावणिया। लोगां की सुणी सुणाई है, विस्मृति में नहीं हुई है, लेकिन आगे चल के जो है लुप्तप्राय जरूर हो जाएगी धीरे धीरे, अगर यही हाल रहा तो। तो उड़ै जब वो जयमल का चाचा मालदेव शशबदनी की भाण गेल्या फेरे लेण गढ़ बूंदी में पहुंचा, तो जब उसका मोड़ हरी सिंह हाडा, जो कि शशबदनी का भाई था, उसने तोड़ दिया, अलबाद कर दे होएगा, और जयमल को मेड़ते में शशबदनी से पहले आके सारा हाल सुणाया। जब वो शशबदनी वहां पहुंची, तो शशबदनी ने जयमल लाग्या कहण, पूछो था ब्याह शादी की, भाई बताओ के कुछ रह्या उड़ै। तो उड़ै ताना भी मार्या और क्या बताया? हे जी कहते ब्याह शादी की बात के, वे बीती तेरी साथ, कह दे ब्याह शादी की बात के, बीती तेरी साथ, तने क्यूकर काटी रात, कहर के माहिर गोरी, कह दे ब्याह शादी की बात, क्यूकर बीती तेरी साथ, तने क्यूकर काटी रात, कहर के माहिर गोरी। ओ देख लिया तू झूठी में साचा, दिखा दिया रजपूती का पाछा, दिखा दिया रजपूती का पाछा। यो मेरा चाचा सै बदमाश, थारे घरां बजा दिया बांस मेरा। चाचा सै बदमाश, थारे घरां बजा दिया बांस, उड़ै हो गया सत्यानाश पहर के मांय रे गोरी। कह दे ब्याह शादी की बात के बीती तेरी साथ, तन्नै क्यूकर काटी रात कहर के मांय रे गोरी। कहे थे बरछी कटारे भाले, उड़ै तो पां में भिगोड़े डाले, उड़ै तो पां में भिगोड़े घाले। ये चले रजपूतां के तीर, थारे बट्टी ढोब रह्या खीर। चले रजपूतां के तीर, थारे बट्टी ढोब रह्या खीर। मेरा पाट्या जा शरीर जहर के मांय रे गोरी। कह दे ब्याह शादी की बात के बीती तेरी साथ, तन्नै क्यूकर काटी रात कहर के मांय रे गोरी। वो कहता कोई दुश्मन अड़ गया ठाडा, थारे कुण बेक भी चढ़ गया जाडा, थारे कुण बेक भी चढ़ गया जाडा। ठाडा बरस्या ना भगवान, मेरा हल्का सा अनुमान। ठाडा बरस्या ना भगवान, मेरा हल्का सा अनुमान। मेरे सूखे जा सै धान गोरी नहर के मांय रे गोरी। कह दे ब्याह शादी की बात क्यूकर बीती तेरी साथ, तन्नै क्यूकर काटी रात कहर के मांय रे गोरी। ओ मैं तो तन्नै भतेरा ए नाट्या, मांगेराम बोलता डाट्या। ओ मांगेराम बोलता डाट्या, मन्नै पाट्या कोन्या तोल ठाडे पाणी की घमरोळ। मन्नै पाट्या कोन्या तोल ठाडे पाणी की घमरोळ। मेरी किस्ती डामाडोल नहर के मांय रे गोरी। कह दे ब्याह शादी की बात के बीती तेरी साथ, तन्नै क्यूकर काटी रात कहर के मांय रे गोरी। तो ये एक छोटा सा श्रद्धांजलि स्वरूप प्रयास हमारी इस पहली वीडियो के माध्यम से हमने जो है मास्टर श्री सतबीर सिंह जी को दिया है। आशा है कि म्हारी जो कमियां हैं, गलतियां हैं, उन्हें क्षमा करते हुए आप लोग बस जो मूल है इस वीडियो के पीछे, उस पर ध्यान देंगे। और जहाँ जो भी त्रुटि, कुछ कमी आप लोगों ने महसूस हुई है, उसने भी म्हारे ती बताओगे। और म्हारा ये प्रयास कैसा है, आपका इसमें सहयोग रहेगा, वो भी हमने तभी पता चलेगा जब आपकी प्रतिक्रिया हमने इस वीडियो पर कमेंट के माध्यम से मिलेंगी। तो मैं प्रतीक्षा कर रहा हूँ म्हारे इस प्रयास के बारे में आपका क्या कहना है, कमेंट में अपनी राय अवश्य रखिए। जुड़ने के लिए एक बार फिर आप सबका आभार। राम राम, सत श्री अकाल।